हाँ, मैं तो आज मड़ई मानत हँव रे। अई मड़ई मानत किसे? बड़ा डहान अइसे कही। हाँ। तहाने ओकरे नेवता दे बर आहूँ कहिके किहिस नहीं। अई? मैं ओतना सुनेंव तहान उने अनगुनेंव, मार धुसुर, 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 धुसुर। अइसे के? हाँ। अउ लुदुस ले कुर्सी में बइठ गे। अई, त ते काबर बइठेस वो? त वो कुर्सी में बइठे बर तो मार रिहिस का या? अई, हाँ या। तहान नहीं। हाँ। अइसे बटन ल चपकिस वो। अई, बटन ल चपकिस। बटन ल चपकिस। हाँ। यह चाकर के। अई। 18 चैनल वाले। 18 चैनल। हाँ। कस कोतवाल, हाँ। ते टीवी ल कथस का या? भई के उइसने होही या। हाँ। उहू म नहीं। अई। दू झन बने यहाँ मोट मोट के निकलिस। अई दू झन। दू झन। भई के कोतवाल। हाँ। ओ चित्रहार होही, ओ चित्रहार। वो चित्रहार नो हे। काय वो? वो विचित्रहार हे। अई विचित्रहार हे। त या। कस या? हाँ। ते दुनिया भर में रंग रंग के देखथस कोतवाल, आई? अउ ते घर में आके मोर नकल बताथस वो। हाँ। ते काली बने बइठ के नइ सुनास वो, का का देखेस तेला। वाह, सुनहूँ कथस या? सुना ना या। ले सुन त। ले सुना न कोतवाल। कोतवाली वो। कस या? का या? शरम लागथे, नइ लागे वो? वो टीवी मारिस तेकर बात हे भाई। टीवी मारिस हे। का या? तन का किस कोतवाल? दीवाना बना ए दाई, एक कन लाज शरम नइ लागे तोला या? वो टीवी मारिस तेला बतात हों ना या। टीवी मारिस हे? का या? तन का कहिस कोतवाल? ए कोतवाल। ओए। ए, उठा ना या, उठा ना या। कते डहान हस या? यहाँ बखरी डहर कुंदरू माचा फेंका गे वो। मैं यहाँ गोड़ा पे नहीं कुचर गे हो या। हाय। हाय, उठ, उठ। सड़ी महाड़ी कोनी ल फोड़ डरेस दाई। हाय। हाय। कस वो? मैं तोला पूछथों, ते दुनिया भर में रंग रंग के देखथस या, अउ ते घर में आके नकल उतारथस, आई? आहा, तोर मत सबो मत माड़ी कोहनी फूट गे दाई। मोर तो माड़ी कोहनी छर्रा कटोरी सब छरिया गे वो। छरिया गे कहाथस? ए कोतवालिन। का होगे? वो तो केसवा पेटी में पैसा रखेस नहीं। हाँ। ओ कचार, हम मन लेबो 18 चैनल वाले। एक चैनल नइ लेंव दाई, एक चैनल नइ लेंव। कोन जन दाई? कोई ले लूँ महूँ हा। ताते मोर गोड़ हाथ ला टोट डरबे तइसे लागथे वो। नइ लेंव कथस? नइ लेंव, नइ लेंव। ले, नइ लेस ते झिन ले। हाँ। चुरिस ते निकाल। मैं खाहूँ अब। आई, कस कोतवाल, मैं तोर बर ना एकदम तस्मई बना हों या, तस्मई। आई। ई बात ला सुन ले रे वो। अउ काय बात के? बात त पूरा सुन ले रे कोतवाल। मुँह में पानी आवत हो। आई, 5 किलो ले हूँ शक्कर। हाँ, हाँ। 5 किलो ले हूँ दूध। हाँ, हाँ। अउ मार इसके लपेट के वो वैसे। लदबदा के एकदम लदबदे बना निकाल, निकाल, निकाल। आई। फिर का होगे? बस यार, तोला दिन भर खाएच ला भात का वो, खाएच ला बैठस रही रही के। ए, उसने नाम लेत हो त कैसे करहूँ? त बात त सुन ले ले। हाँ, हाँ, ले। ए रे शरीर बना हो कोतवाल। अउ घर में सरी कचरा परे रिहिस वो। हाँ, हाँ। हैं? हाँ। ओला बाहर बटोर के बखरी डहर फेंके बर गे हों कोतवाल। कते कतनी मिठा ना। हाँ। हाँ, हाँ। अउ उही डहर ले एक ठन दोखी बिलई अइसे वो। हाँ, हाँ। अउ सबो तस्मई ला चाट दिस वो। तेरी कहे के नहीं तो। सबो ल बिलई चटवा दे रे घर खुसरी। आई, कस या? ओला बिलई चांटी ते का होगे कोतवाल? हैं? 1 किलो ले हों टमाटर, हैं? कच्चा धनिया, हाँ। अउ कच्चा मिर्चा, हाँ। अउ बेसन वाला वो। एक खा ले कोतवाल। ते चटनी कथस या? खा ले या। मैं नहीं खांव। ले खा ले कोतवाल। नहीं खांव कह देना। खा ले ना वो। त ना दूं फेर बता दे। मैं नहीं खास या? नहीं खांव। मैं हा 10-10 एकड़ खेत के जोतनदार। आई। का चटनी सन खवैया कर दे। आई, आई, आई। ले देखा तो दीदी हो, 10 एकड़ के कइसन दोष देखाथे, ले देख या, 50 एकड़ के जोतनदार घलो चटनी सन खाथे ना वो। अरे खात होही, वो खाथे ते मन माई लोगिन के मेड़ होय। हाँ, माई लोगन के मेड़ हेला के खाए बर। आई। हम नहीं खान। नहीं खास? नहीं खान। त काला खाहूं कथस या? एक काम करबे। आई। ए तो मड़ई ह उरक गे। हाँ। है नहीं? अब नहीं, वो फारम वाले यहाँ जन्ना के बॉयलर लाबे। बॉयलर कथस का या? का या? तमन परसाल कहाँ गे रहेन वो? एक अलग नागपुर गे रहे हन। त वो कहाँ बनही वो बॉयलर वायलर हा? वही घाव बना डरेन। आई। त कस या? का या? चोरी छुप के खान तहूं ल बताबे वो। ये पूछा था तब कहा था। त के किलो खाहूं कथस? वइसे तो मोर डोज 12 किलो के हे। 12 किलो? त या? ले देखा तो या, 12 किलो खाथे, त रात भर में पद होथे हा। एकर बे त भाई, पेट मुड़ के कारोबार तो हे। वाह। फेर ए साल नहीं, हाँ? चंदा देवई में दुबरा गे हन। आई। तब 6 किलो ला लेबे। आई, 6 किलो? 6 किलो। 6 किलो खा डरबे वो? त नहीं खाबो ना। आई। बात जाए तल बिहान दिन खाबो। त कस कोतवाल? हाँ। लाए बर तो मैं लाहूं या। हाँ, हाँ। आई? हाँ। त मोला कभू बाजार ला देखाए नहीं हस। त बाजार ला मैं काकर संग जाहूं देखे बर? ये दे होइस ना। बाजार का? अच्छा, हाँ, सुरता आइस। हाँ। हमर गांव सरपंच ह जवइया हे बाजार। सरपंच हे? हाँ, ओकर संग चल। फेर मारबे मोला वो खुदा के। त मैं भेजत हों ना भाई। आई, ते भेजत हस? त या। त कस कोतवाल? हाँ। ते भेजत हस ना? त जाए बर मैं जाहूं या। हाँ। आई, त मोला त कभू गाड़ी मोटर बइठारे नहीं हस। त सरपंच सन में कइसे गाड़ी बइठहूं? ये दे होगे। अब ये गाड़ी बइठल तको नहीं आए कथे। आई, सिखाबे तबे तही वो। ले चल तो पहिली गाड़ी बइठे बर सीखो। ले चल सीखो कोतवाल। श्रीमान कमल साहू जी की ओर से हमें 20 रुपए का पुरस्कार मिला है। हम अपने पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद देते हैं। ए दे, ए दे, मैं गाड़ी चालू करत हूँ। हाँ? ले चल बइठ। ए, बइठों या? हाँ। ले बइठ गेंव कोतवाल। अब एक कल्ला चिमचिमात धर। त एला काबर धरहूं वो? वाह, एक कल्ला धरे से ना, हाँ? पेट्रोल के खपत कम आथे। आई, का सती हरे या? हाँ? ये हमर दाई बहिनी मन हा, हाँ। मार अइसे धरथे कोतवाल। त या? हाँ। अउ पइसा बाँच जाथे नहीं, हाँ। तेकर होटल में भजिया जमाथे। आई, त मोर सन पइसा बाँची ना, हाँ। तभी सरपंच सन वो होटल में मार भजिया खाहूं कोतवाल। हाँ, ले ठीक हे त। अउ जल्दी रांध गढ़ के रखबे ना, मैं खेत डहन ले आत हूँ। ले मैं जात हूँ या। हाँ। तोर बर सुंदर अकन रांध गढ़ के रखे कोतवाल। हाँ, हाँ। अउ ते जल्दी आ जाबे ना। जल्दी आहूँ भाई। ए, सुनत हस कोतवाल? का हो गया? अउ तोरे मया। बाप पुरखा नहीं सुने हन दादा अइसन गाना ला। सुन ले ना मोर जोड़ी। वाह रे। अउ तोरे मया पीरित हरा। परम सम्मान्य श्रीमान जंतुराम जी देसलहरे जी की ओर से 50 रुपए का पुरस्कार मिला है। हम अपने पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद देते हैं। हे भगवान, श्याम तो बोले रिहिसे 10 बजे के टाइम, 10 से 11 बज गे। कहीं श्याम मोला धोखा तो नहीं दिस ना, पर श्याम पर पूरा विश्वास हे, ये कभी धोखा दे ही नहीं सके। काबर कि काली जो सपना में आए रिहिसे। श्याम, कहाँ हस जी? सपना, सपना, सपना। राधा। हाँ श्याम। मैं तो सोच रहा था राधा कि तुम नहीं आओगे करके राधा। श्याम, एक बार जो राधा अपनी बात को रख देती है ना, वो जरूर पूरा करके रहती है। अच्छा? हाँ। श्याम। हाँ राधा। मैं ना अपने हाथों से पान बना के लाई थी जी। लेकिन तुम्हें तो पता ना राधा, मैं पान, गुटखा, बीड़ी, सिगरेट का सेवन नहीं करता। हाँ, वो तो पता है जी। पान ही लाई हो ना? हाँ। मैं तो तुम्हारे हाथ से जहर भी खाने के लिए तैयार हूँ राधा। ऐसे का? तो फिर खिला दो राधा। ठीक है श्याम। राधा। क्या हुआ जी? बस थोड़ा सा चक्कर सा आ गया था जी। अरे उठो ना। अउ पानी ला खवा के। कई मुँह लगावे, अरे पान ला खवा के, कई मुँह लगावे, का मोहनी डारे राधा, अरे तीर मा बुला के, नैना ला लड़ावे। अरे पास मा बुला के, कनिहा ला हलावे। का मोहनी डारे राधा। अरे राधा। हाँ श्याम। क्या हो गया राधा? अरे कुछ नहीं। पहले से बोलना चाहिए ना, डॉक्टर के पास लेके जाता। अरे श्याम, डॉक्टर वॉक्टर की जरूरत नहीं है जी। तुम्हारा तबीयत खराब है, अब तुम कहते हो डॉक्टर की जरूरत नहीं है। श्याम, इस बात को तुम भी सुनोगे ना, तुम भी पागल हो जाओगे। अच्छा, तो फिर क्या बात है राधा? श्याम, मैं तुम्हारे बच्चे की माँ बनने वाली हूँ। क्या बोला राधा? क्यों, सुनाई नहीं दिया? हमें बिल्कुल भी सुनाई नहीं दिया राधा। श्याम, मैं तुम्हारे बच्चे की माँ बनने वाली हूँ। राधा! प्यार तो हमने और तुमने किया था, फिर बीच में ये तीसरा कहाँ से आया? राधा! श्याम, ये तो तोर में प्यार की निशानी है ना जी। हम तो उस भौंरा की तरह हैं, कभी इस फूल, कभी उस फूल पर मंडराते रहते हैं। देखो राधा, तुम जितना रुपया पैसा धन दौलत चाहिए, मेरे से ले लो और इस बच्चे को गिरवा दो। श्याम, मैं बोलथंव, ए बच्चा ला गिरवा दे। श्याम, मैं नहीं गिरवांव जी। त ए बच्चा ला तो ए दुनिया में जन्म देना चाहत हस ना? हाँ, श्याम। तो दे, बेशक दे, लेकिन एक बात हमेशा याद रखना राधा, जिस प्रकार आसमान और धरती का मिलन नहीं हो सकता, उस प्रकार राधा और श्याम का मिलन नहीं हो सकता। हे भगवान, मैं करूँ, करूँ का? कइसे श्याम के अपन घर जाऊँ? एक काम करथों, भैया कर जाथों। मोर एक झन भैया हे, ओकरे घर जाथों। भैया, भैया, भैया। राधा। हाँ भैया। तैं बढ़िया हाँसत स्कूल गे रहे, रोवत आथस, का बात हे? भैया। हाँ? मोर तबीयत खराब हे गा। तबीयत खराब हे? हाँ। पहिली बता रहतेस ना, तो मैं स्कूल नहीं भेजे रहतेंव। चल ठीक हे, तैं घर में रह, मैं डॉक्टर ला बला के लात हूँ। हाँ भैया। घर में रह, हैं? हाँ। ए डॉक्टर। हाँ भैया। मैं आपके पास जात रहेंव। हाँ। हमर घर तरफ जा रहेंव। हाँ। मोर बहिनी के तबीयत खराब हे कि देख दे रहे। ठीक हे भैया। ले चलो। आओ। ए डॉक्टर, हाथ ला देख देवे एक। हाँ। भैया, ये तो बहुत बड़ी खुशी की बात है भैया। खुशी? हाँ। आप मन कइसे गोठियाथो डॉक्टर? मोर बहिनी अभी स्कूल ले रोवत आवत हे। हाँ। अउ तुमन खुशी के बात हे कथो। हाँ भैया, खुशी के बात है भैया, आप ना मामा बनने वाले हो भैया। ले ठीक हे डॉक्टर। हाँ। आप मन जाओ, जरूरत पड़ही मैं आप ला बुला लेहूँ। ठीक है भैया, नमस्ते। राधा। हाँ भैया। ये मैं का सुनत हों राधा? का डॉक्टर कहिथे बात हा, कहाँ तक सत्य बात हे राधा? हाँ भैया, सही बात हे। राधा! अरे दुश्मन, मैं तोला बार-बार समझा रहा हूँ, राधा, अपन रद्दा म आबे, अपन रद्दा म जाबे कहिके। मोर बात तो पहली के नहीं बस राधा। भैया, मोला क्षमा कर दे भैया। ये क्षमा कथस, ये तोर गलती क्षमा के काबिल नहीं हे। राधा गलती। राधा, अइसे मोर परवरिश में का कमी रहिस हे राधा? लेकिन आज ये सिला देस मोला। भैया, तोर परवरिश में कोई कमी नहीं है। बच्चा समझ के कदम उठा दो। भैया, माफ कर दे भैया। राधा, माफी मांग ले, निकल जाओ। अरे दुश्मन, तोला मैं माँ के ममता देंव, बाप के दुलार देंव, भाई के प्यार देंव। वो 18 साल के दुलार भुला गेंव, अउ 2 महीना प्यार तो। राधा, जा, घर ले निकल जा। भैया, कइसे बात करथस का? छोटे से बड़े मोला करेस भैया। बोल दे भैया, घर निकले नहीं जा। आज तो मैं जियत माफी नहीं छोड़े। माफी कहे? मैं तोला काय खले निकालूं? आज 18 साल ले तो छाती लगा के रखे। हाँ? मैं तोला घर ले निकालों। मैं ये घर छोड़ के चल रहा था। आज मैं सोच ले, कोई के भाई नहीं है, भाई मर गए। हे भगवान, एक झन मोर भाई रहिसे, जो छोटे से बड़े करिस। एक झन, जेकर बीच में मैं ह परे हूँ, वही मोर छोड़ के चल दिस। एक कुआं दिखथे, वैसे जाके भर जाथों। पर मोर कोख में लइका, ओकर तो कोई गलती नहीं है ना। एक काम करथों, कोतवाल बाबा कर जाथों, वही मोर निर्णय करही। जानथस कोतवालिन? हाँ। हमर बोरिंग कर चार ठन कुम्हड़ा फरे रहिस तेला, तीन ठन ला कतो रोगही रोगहा मन चोरा के लेग गे वो। आई, कोन ह चोराइस होही या? अब का जानहूँ? हाँ। एक ठन बाँचे रहिस तेला लानत हों, कोतवालिन ला खिचड़ी खवाए काम तोला शरम नहीं लागे वो? रंग रंग के गोठियात रथस। ले उतार, उतार, उतार। ले दे। खिचड़ी खवात हस। हाँ, कइसे करबे सियान आदमी, मुँह लटक जाथे। ले, चुरिस ते निकाल, मोला खा। तोला कभू गोठियाना से नहीं आया? आई, चुरिस ते निकाल खाहूँ कहि कथस, त ते चुरिस ते निकाल मोला खा कथस वो। अब कइसे करबे, जीभ लटक जाथे तब। कइसे करबे कथस? कस कोतवाल, अभी नहीं चुरे हे या? नहीं चुरे हे। नहीं चुरे हे वो। त तोला सन के रहे ला आके रांधबे कहे रहे हों। हाँ। त अतिक बेर ले कइसे करा सकते हो? त कस या, मैं तोला पूछथों, 5-5, 6-6 किलो लाहूँ। आई, तोला काटत लागथे, निमारत लागथे, धोवत लागथे, रांधत लागथे का वो? आई? मैं कहीं नहीं जानों, निकाल मोर बर। आई? कहीं नहीं जानों निकाल के कथस, त मोला का हे वो? कच्चा ल खाबे त बता, तो लान के दूँ। खाबे कच्चा ल? अब कच्चा ल कइसे खाबे? त कइसे खाहूँ कहि कथस? त रसा उठत हे या, तहान चुरही ना, तहान मैं तोला खुदे खाए ल दे दूँ कोतवाल। अइसे ना? हाँ। त एक काम कर। आई काय वो? ते मोर बर कुरिया म जठना जठा। आई जठना जठा हूँ? हाँ। त कस या, हाँ। मैं सबो जठना ल कांच डरे हूँ वो। त एको ठन नी बाँचे हे। ए कोतवाल। जब कभी भी होय, खाली सगच बिगाड़े के रथे एला। आई, का सगा बिगाड़े को? आई, ये दे मड़ई में ललमाने हा, त सबो गंदा हो गिस त कांचे का वो? कहीं च नी बाँचे हे। नहीं, कोतवाल। एक काम कर। काय या? ए मोर गमछा ल जठा। आई गमछा ल जठा? हाँ। आई सुतहूँ कथस या? हाँ या, ढलांग हूँ। ले कोतवाल, सुत जा या। अब ते जानत हस, गाँव के मड़ई मेला में नाचा पेखन होवत हे कहिके गाँव मन ह नहीं। हाँ। मोला बड़ जन जवाबदारी दे दे हे। ए जवाबदारी दे हे? हाँ। ए का जवाबदारी दिस या? अरे लोग लइका के चोरी होत हे, अइसे कहि के नहीं। हाँ भैया। रात किन के डिप्टी लगा दे हे। ए डिप्टी लगाए हो? अउ ते खुद जानत हस। हाँ। कते दिन 3 बजे रात किन आत हों। हाँ बाबा। कते दिन 4 बजे रात किन आत हों। हाँ भैया। कते दिन तो आबे नहीं करत हों। अब बड़ मेहनत करत हस कोतवाल। त? हाँ। अउ आँखी चुपुर चुपुर करत हे। हाँ। त एक कनिक ढलंग हूँ, अउ देख, सुन, गांव के सरपंच आय, हाँ भैया। पटइल आय, हाँ। चाहे थानादार आय, हाँ, कोतवाल। मोला उठाबे भर मत। नहीं उठावों मोर जोड़ी। अउ कोई धोखा से उठा परेस, हाँ। तब सुक शनिचर मंगलवार अउ पानी बुधवार के फेर चला। क्या? तोर हाथ गोड़ दिन भर मारे बर उठथे मोला वो, आई? नहीं, तोला मैं चेता देत हों। आई, तोला नहीं उठावों कोतवाल। है नहीं? जब बे रसा उठही ना, हाँ। तब बे तोला खाए बर उठाहूँ वो। ले त मैं ढलकत हों। ले हाले सुत जा कोतवाल। त एका ठन ओढ़ना ओढ़ना नहीं हे। सबो ला चुरना काट रहे हो या? तोर चिरहा साया होही त ला ना। तोला शरम नहीं लागे रंग रंग के गोठियाथस? का शरम डोकरी हो, डोकरा तान। का शरम कथस? लक्ष्मी हरे, कोतवाल बबा घर हाक पार के देखथों। कोतवाल बबा हावो का? कोतवाल बबा हावो का? अरे देखत हो या, अभी मोर कोतवाल सुतिस हे, अउ कोन फेर कोतवाल बबा कहि कहत आवत हे? आई, काय नोनी? पाँव परत हों कोतवालिन दाई। खुशी रह बेटी, खुशी रह या। काय या, काबर आहस गो? मोर बबा से बहुत जरूरी काम रिहिस या। आई, कोतवाल से काम रिहिस तोला? हाँ। त मोर कोतवाल सुते हे या। का काम हे त मोला बता बेटी। तोला नहीं बता सकों, उहीच ला बताहूँ। आई, ओकरे से काम हे? हाँ। मोला कहे दाई, चाहे इहाँ के सरपंच आय ता, चाहे इहाँ के पटेल आय ता, मोला मत उठावे कहे दाई, मोला कोनो मार गारी नहीं खाना हे, हाँ। उठा देन दाई, बहुत जरूरी काम हे या। मोला नहीं बतास वो? तोला नहीं बता सकूँ वो। ओकरे से काम हे? हाँ। ले दाई, उठा के देखथों। आई, हाथ को संभाल के सुत वो। आई, सरी यहाँ दे दाई, चटना सरी सना दे वो। तन दिन में जब जब आए तेला देख। आई, ये कोतवाल, ये कोतवाल। ते मोर दिमाग खराब झन कर भाई। आई, ते कइसे करा गोठियाथस वो? आई सरपंच आहे या, सरपंच हे या। मोंगरी मछली रांधे हस? कुकरी ला पहिली खा घुरघुरहा, त मछली खाबे। आई थानादार आहे, वो थानादार हे या। तरिया पार में आबे। ले देखा तो दीदी हो, जइसने मुंह मा तइसने बफलाथे। अतिक नींद जब जब आहे, आई रंग रंग के गोठियाथे। हाँ, ये नोनी। हाँ दाई। ओ ह एकदम नींद में जपजपाय हे वो, रंग रंग के बफलथे या। का बात हे, मोला नहीं बतास या? तो नहीं बता सकों दाई, उहीच ला बताहूँ या। यहाँ दे दाई, सरपंच ह के कहाथों त तरिया पार में आबे कथे। अउ थानादार ह कहूँ त मोंगरी में सिरजन का कहि कथे वो। त के हाल उठा वाला वो। सुन ना दाई। हाँ। एक काम करबे। ऐ काय बेटी? राधा आय करके बोलबे, वो जरूर उठही। ऐ, ले देखत हो या, सरपंच के नाम लेव त नइ उठिस, थानादार के नाम लेव त नइ उठिस। अबे टूरी कथे मोर नाम लेके तन रहा दे, उठा के देखथों तोरेच नाम लेके। ऐ देख ना वो कैसे करथस, ऐ खटिया ल उंडे परत हस। हे भगवान, कैसन नींद में जपजपाय हे वो। ऐ ये कोतवाल, ए आओ। राधा हे वो, राधा हे वो। ए, राधा रे, ए, राधा रे। बुढ़ा, चालवंता चाल वाला, अब मैं तोर चाल ला जान डरे हूँ। हाँ, एकरे सेती 3 बजे, 4 बजे, 5 बजे, बुढ़ा, आई, आई, सरपंच आहे कहाथों, त तरिया पार में आबे। अउ थानादार आहे कहाथों, त मोंगरी में छिड़ाथे, हाँ। अबे टूरी के नाम लेथों, त कैसे उठे? कैसे उठे? बता। आई, कैसे उठे? हाँ, उठबो। आई, उठबो, उठबो। उठबो, उठबो, जलाथस। ले, ए टूरी नाक में जावत हे, सरपंच का खुसर हो जा। ना, टूरी ला, आई, कतिक मोर जीव जलाथस। जा, जा। आई। हाँ, हमर 10 एकड़ खेत ले देख के नहीं, चार पांच झन मन अवइया हे। कत्ते राड़ी दुखइया दिल में देखथों, अपन के दिमाग से मोर नाम बदल लेबे। तीन चार झन मन तैयार हे। चार झन मन तैयार हे कहाथस? ते कैसे उठे तो टूरी के नाम ले तहन? लइका ह काबर आहे तेला पूछे ल छोड़ दे हे, अउ मोला वहाँ घेटिया के फेंकत हे। के बारे पूछे गुरगुरा? ऐ, के बारे पूछे? का बात हे नोनी, मोला बता के हो? मैं तोला नहीं बताऊँ, मैं बताहूँ त कोतवालेच ला बताहूँ, कोतवालेच ला बताहूँ। का बात हे, मोला साफ साफ बता दे, हाँ। त मोला त गुरगुरा के दे मेरे टन्नक। ऐ, काबर नहीं कहूँ तोला गुरगुरा? ऐ, गलती करे बर ते मोरे बर त नहीं आबे। देख डरथस अभी। लइका ल पूछे ल छोड़ दे हे। के घा पूछे हो? के घा पूछे हो? तुहीच ला बताहूँ, तुहीच ला बताहूँ, के कथे? एकर दांत ला लोढ़ा म कुचर देंव का? लोढ़ा म कुचर, गलती करे बर ते, अउ मोर दांत ला कुचर दे। कस राधा? हाँ। का बात हे नोनी? ते सबो ल जानत हस न गा। ये देखो। भगवान। मैं का करेगी, मैं का करे डारे हो दाई। सबला जानत कथे, ते का का जानथस गुरगुरा? हाँ, हम सब ला जानथन, छोटे से लेकर बड़े तक ला जानथन। वो अलग बात हे, वो अलग बात हे, ते का का जानथस, बस साफ साफ बता। हो, जब हमर गांव में काकरो घर नवा लोग लइका आथे, ओकर नाम लिखवाए बर गांव के मन हमर करा आथे। वो अलग बात हे, वो अलग बात हे, ते का का जानथस, मोला साफ साफ बता। अउ जब कन्हो ये दुनिया ल छोड़ के चल देथे नहीं, ओकर नाम कटवाए बर हम थाना जाथन। वो अलग बात हे, ते घूम फिर के बात रंग रंग के मत गोठिया। ते मोला साफ साफ बता वो, ते का बात ला जानथस? का बताओ, कैसे लागथे? कस्तूरी, हाँ, कोतवाल। ते कैसे हमला झगड़ा लड़वाए बर आहस ये? झगड़ा लड़ाए नहीं आहूँ गा। त का बात हे, बने साफ साफ बता। ते जानत हस ना, हाँ। जे टाइम में कॉलेज पढ़े जात रहे हूँ, हाँ, हाँ। श्याम नाम के लड़का रहिस हे। अई हो या? ओकर से प्रेम संबंध रहिस गा। ये दाई। जब ओकर बच्चा के माँ बनने वाला रहे हूँ, तो धक्का मार के बाहर निकाल दिस गा। ये दाई। ले, सुने रे बांगालेड़ी। आई, त कस कोतवाल, हैं? इही बात ला मोकर बता देती, हैं? त हमन काबर झगड़ा होतेन वो, आई? हाँ, हाँ। त? हाँ। इसने ना, एक आध झन के मनसा भरम में ना, हाँ। परान हो जाथे कोतवाल। अउ एक आध झन के का अभी कोतवाल के चल दे रहिस। आई, मैं तोर बिना नहीं रह सकूं मोर जोड़ी। अभी तो वहाँ नाक ला ऊंच करके मार टिड़िंग टिड़िंग लेगत रहेस। तोला छोड़ के कहाँ जाऊँ मोर राजा? ओह! ए टूरी कोन हे तेला चिन्हे हस? ए कोन हे? ये ह नहीं। हाँ। समालिया राम के बहिनी राधा हे। ए राधा हे। का या? ओ नान चढ़ी ते टूरी हरे या। रेमटी मुही। कइसन मा डंग डंग ले बाढ़ गे ओ। बांस का सो के हे। हाँ। अउ वो टूरा या। कोन या? ओ दाऊ भाई के श्याम। अयो बठवा का नहीं? हाँ। का हो गे ओ? एकर दोनों झन के गिदिर मिसिर हो गे। तोला शरम नहीं लगे? रंग रंग के गोठियात रथस। का हो गे? का गिदिर मिसिर गो? प्यार। तइसने नहीं गोठियास या? अउ नहीं? हाँ? ये टूरी बच्चा के माँ बनने वाली है। बच्चा के माँ बनने वाली है। तहन टूरा ह मार पीट के निकाल दिस। ये दाई, हाँ। बिचारी लिया। त ये टूरी यहाँ है, हाँ। मोला बना ले कोतवाल बबा, अइसे कहिके। कइसे करों? ते हमर जी लऊ मा जान के बता। आई? बना ले, बना ले के कहाँ देखत हस? एक झन ला चला नहीं सकत हस, त ये टूरी ल बनाबे? अरे त कहे के मतलब ला नहीं समझत हस। का कहे के मतलब हे तोर वो? मोर घर कुरिया ल बसा दे, अइसे कहा। तब अइसने नहीं कहा। त तोला समझना चाहिए ना। समझना चाहिए। गोठिया तुही ला सीखे रंग रंग के तरीका। कइसे करे म बनही बता। लइका ह बने कहाथे। हाँ, हाँ। ऐ, सियान समझ के तोर करा हे कोतवाल। हाँ, हाँ। ऐ, हाँ। ए नोनी घर कुरिया ल बसा दे या। हाँ। ए अभी प्रधानमंत्री आवास योजना नहीं निकले हो? हाँ, निकले, निकले। हाँ। ए नोनी के नामे फारम भर दे। हाँ। अभी बिचारी घर कुरिया सुंदर अकन बसा दे कोतवाल। अइसे ना? हाँ। आज नहीं, हमर गांव बइठका होही। बइठका होही? का या? ऐ, काबर यो? हैं? काबर? ए, हमर गांव के मन कहत रहिस हे, हाँ? तोला महिला मंडल के अध्यक्ष बनाबो कहिके। कस कोतवाल? हैं? इही दीदी मन ह तो, हाँ? कमांडो दल के अध्यक्ष मोर पहिली बना डरे हे वो। ऐ, हाँ। के ठन पद में रहूं? या, नमस्ते जी। आई, नमस्ते या। कब बनिस मोर पताच नहीं हे। आई, ले आ, मैं तोला नहीं कहे हो। हाँ। मुनगालू राधा तो कोतवाल। हाँ। रस्ता उठी चपचपा होही हे। हाँ। तान उतार देबे के हो या। हाँ। आई, अउ वो टार्च सिटिल धर के